राम राम सा। तो आज आपने मैं बात सुणाऊं, तो बात है सहेलियों वास्ते सावण की बड़ी तीज। सावण की बड़ी तीज आवे, बायों बहनों के बहुत मन में खुशी है। तीज जेड़ो त्योहार आज बहुत तन मन धन खुशी हूँ बायों आज त्योहार मनावे है। तो त्योहार मनावे जना कई है कि सावणिया तीज बड़ी तीज, तीज दो आया करे, एक तो आधे सावण आवे, सावण भाई आधे सावण आया करे, एक आया करे भादो लागे। आ भादो लागे जकी बड़ी तीज होया करे, मोटी तीज होया करे। तो आज मैं आपने मोटी तीज की बात सुणाऊं। तो कई है कि कोई बायों बहनों के देखो कि घर में भाई घणो ही हला अन्न है, धन है, कोई बायों बहनों के घर में नहीं है नी, तो आपों के घर में हुवे नी, जेड़ो भी देन बोने तीज को व्रत खोला देणो चाहिए। कोई बाई बहन ने तानो नी मारणो। देखो, आपो तानो मारो अठे, तो भगवान कहतणो ही कह नी, सबों रे नाक री डोंडी माथे बैठो है, तो भगवान ताना हेंगों गा हुणे। पण आपो यो मन में होचो, मैं मारे मुंडे हूँ की कह दूँ तो थे जणा के भगवान थोड़ी हुणे। पण नहीं, भगवान नाक री डोंडी माथे बैठो है। तो आप बायों बहनों तीज को व्रत राखो, तो आपके आड़ोसण, पाड़ोसण, देरोणी, जेठोणी, कोई अगर तीज राखे, तो अगर बींगे घर में कोई चीज की कमी हुवे, तो बीने प्रेम हूँ कहणो चाहिए कि बाया रे, तेरे नी है तो मेरे घणी पड़ी, ले जा। तो धर्म किया धन ना खूटे। मतलब आपो बीने जे हाथ दो बोलप उधारो दे दे हो या इयो ही दे दे हो नी, तो भगवान आपो ने दूणो दे, पण कम नी पड़े। और अगर घर में होते हारू चीज कोई नी ले जाया करे, के मांगने से मरना भला, कोई मत मांगो भीख, आ है सतगुरु जी री सीख। चीज मांगने हूँ नी मरणो भलो होया करे, पण समस्या में आपो हर चीज मांग्या करो नी, जिते कोई नी मांगे, जिते हजे नी, हजते हारू कोई नी मांग्या करे। तो आपने एक बात सुणाऊं, आ है सावणिया बड़ी तीज री बात है। तो पहला कई हुयो के एक ब्राह्मण के दो बेटा हा, ब्राह्मण के दो बेटा हा, तो कई है के जेठोणी के भाई थोड़ो हारियो पीरिया ही धावड़ा हा, और बे मोटोड़ा बेटो हो हेठ जी के, बे भी थोड़ो ब्राह्मण के हो, हेठ जी नी ब्राह्मण के, ब्राह्मण के मोटोड़ो बेटो भी थोड़ी अच्छी मजूरी करतो हो, छोटकियो मजूरी नी करतो हो, तो बिंगे लाइन के पीरिया ही थोड़ा थाकल हा। क्यों देखो सा, हेंग तो कोई धावड़ा ही कोई नी, आ तो माया है। कहावा यूं करन बे आपके जेठोणी तीज आई, तीज करन ढूकी, आपके हाथों करिया ने चीजों हेंग लाडू ने पेड़ा ने, मतलब तीज को जितो हिणगार करे जितो करियो, बढ़िया कपड़ा हिड़ाया, होले हिणगार लाई। देरोणी मन में विचार करियो के हे भगवान, मैं भी तीज को इकावणो करूं तो करूं कहूं, क्योंकि मारे तो घर में की है ही नी। इकावणो करूं तो करूं कहूं, घर में की है ही नी। नी है तो देखो आड़ो पाड़ो मांगो या जेठोणी साहू मांगो। जिते वा जेठोणी तो अगल जीबई हा। का वा दूजोड़े दिन आपके तीज आउण ढूकी न का पूछ्यो के, हे, तू तीज इकावणो करी? का वा बण के, हाँ, मैं तो इकावणो करूं के। ब्राह्मण की बींदणी जकी बण कह्यो, हे भगवान, मैं भी तन मन धन हूँ तीज को व्रत करूं और पाठ पूजा करूं और भाई आज सब कुछ करूं। हे भगवान, मेरे घर में घाटो क्यों? हे तीज माता, मने भी टूटे कनी जको मैं भाई आज धन माया मेरे भी हुजिए, जेठोणी है जिती जिती। का बण मन में प्रेम हूँ आपके तीज को इकावणो राख लियो। जेठोणी तो आन पहला ही तानो मार दियो, हे तू तीज करी, तेरे घर में तो की है ही कोनी, नी तेरे लारे पीरिया तीज पोछावण आला, मालडो देवर तो कमावे ही कोनी, तू हाथू के तू करी। बा मन में मन में दुखी हुई, बा रोवण ने ढूकी के हे भगवान, आज मेरे घर में मेरो पति नी कमावे, अगर मेरे भी पीरिया नी लाभ पहुंचे, तो मने आज जेठोणी मोसो मारियो। बा मन में तीज माता आगे अरदास करियो और रोवण ने लागी, तो भी बण आपरो इकावणो जरूर कर लियो। आपके घर में मेहंदी ही जेड़ी मेहंदी लगाई, नकपलेस लगाई, होले हिणगार आपके ज्यों लेण के सुवागण को घर में हो नी, बो बेड़ो ये बण आपको हिणगार करियो है। सुबह जल्दी उठी है, तीज को एक बड़े नेम है, मतलब हिंडो खाया हूँ पहला पानी नी पिया करे। तो बा आपकी भगवान की भक्ति सेवा पूजा कर, मिंदर इंदर जा जू और चिड़ियों ने चुगो हुगो दे, जितो बो तीज को करे जितो कर करान बा पानी पी पियान रही न आपके हिंडो खान धणी ने कह्यो के हुणो पतिदेव, के हाँ, मैं के भगवान के भाई ये बेनती करूं और चिड़ियों ने चुगो दियाई, पाठ पूजा करियाई, हिंडो हूँ खायाई, पानी हूँ पियाई। हमें पतिदेव आप आगे अरदास है, कितों ही लावो, किकर ही लावो, एक हाथों लान मने दे दो तो मैं तीज माता के भोग लगा और मैं भी मेरो एकावणो खोलूं। वा बिंगे धणी कहे, भाई गेली, थू बात केड़ी करे, मेरे तो कने तो औखत को बीज ही कोनी, तू कहे हूँ आज तीज को करूँ व्रत और एकावणो खोलूँ। बा कहे, हे पतिदेव, चाहे की भी हो, आज ओधारो लाओ, पारो लाओ, अड़ोसी पड़ोसी लाओ, पण मैं तो तीज को व्रत कर लियो। एक बड़े है, तीज को व्रत करो बायों बहनों, ये तो बीच में कदे ही नी छोड़नो। कोई के आपके छोटो मोटो काम हुजिए तो आपरो नख रंग मेहंदी हूँ तो भी तीज राख और इकावणो जरूर खोलनो। आप हूँ हाथ जोड़ विनती है, तीज को इकावणो बीच में कदे बड़ो नी करनो। जित तक तीज को उजावणो नी करे, जित तक तीज को इकावणो बड़ो नी करनो चाहिए, छोड़नो नी चाहिए। आप झेल लियो तो भी ने पार करो। का वा यूं कर बण के, हे पतिदेव, कितु कितु हाथू तो मने एक लान देणो पड़ी। पहला विचार हो, मैं जो जेठोणी कनो ले लेऊं, जेठोणी तो आगे ही तोना मारे, तेरे पीरिया लावे नी, तेरो धणी कमावे नी, तो जेठोणी कने मोंगण ने मैं नी जूं के। वा बोलाई धणी निकलियो कुने कुने ब्राह्मण के भाई देखो हमें कोई कोई के जो जो को दे ही जगह तू लाऊं। एक गांव के मां मोटा सेठ जी रेवता, बड़ी मोटी होलसेल दुकान ही। का वा बी सेठ जी के गया न कह्यो बे आपके सेठ जी के नौकर चाकर राखुड़ा पूरा ही आपके, क्योंकि बेगो ही गयो वो। का वा बे आपके हुता हुता जिन बण जाणियो, कुण आने हिलो करी, कुण जगो ही। अर आपां के कोई धन माल लुटेरो तो करणो है कोनी, आपां यूं करो, एक पाव हाथू ले लो। अर आमने ब्राह्मणी इकावणो खुल जी ही, अर भाई पाछा जाता रो। बो आपके ब्राह्मण के करियो, मो दुकान के मो हाथू घणाई करुड़ा पड़िया फूटरा। ब्राह्मण आपके एक पाव हाथू ले परो, अंगोछी के पल्ले बांध परो, निकलन ढूको जित्ते बे के होयो। हेठों के दुकानदार में राखुड़ा जका हैंग नौकर चाकर जाग गया। जाग गया न कह रे चोर, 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 यूं कर लाई बीने पकड़ लियो ब्राह्मण ने। पकड़ियो न बो कहे भाई पकड़ो मती, और मैं थारो की लुटेरो करियो नी, एक पाव हाथू लिया है, ए अंगोछी के पल्ले बांधुड़ा पड़िया है, और मारे घरे ब्राह्मणी अडीके, मने दूजो कणी दियो नी, मेरे ब्राह्मणी घरे भूखी है। के नहीं, नहीं, कुण कहन किंगी बात? का वा लेगा सेठ जी कने, के सेठ जी, के हाँ, मैं तो हैंग हुता नौकर चाकर, ओ आप घर में चोर बड़ियो, तो अपारे घर में चोरी कर ली। का वा सेठ जी आपके बिन के थे अठ बेणा दो, थे थारे धंधे लाग जियो। बो आपके ब्राह्मण कहीं अभी सेठ जी कन बैठ गयो, बे हैंग बारे गया न सेठ जी पूछ्यो के हकीकत बात के बता के। का बो भाईराम बोल्यो के हे सेठ जी, की नी है, मने कणी दोणो ही उधारो नी दियो, जिन आपरे दरबार आयो हूँ, दुकान आयो हूँ, दूजो बाप जी मैं की नी चोरी करी है, एक पाव हाथू लियो है, बा नौकर चाकर नी बतायो है, आप नी बताऊँ, मैं दूजो थारे की चोरी नी करी। का वा सेठ जी गई दिन मोन पेड़ किया, सेठ जी कह दियो कि आज तो ते हाथू लियो न हारे तू तो आठू ले, केटा की भी ले ले, इयो मारे दुकान में ले जिन कई आवे न कई जावे, बैठ जा अटके। का वा सेठो तीज को दिन हो, हेठो ब्राह्मण के बेटे ने आपके दुकान में बना दियो और हमें घरे ब्राह्मणी आपके घरे तीज को व्रत राखुड़ो, मेहंदी लगवड़ी, ओ होले हिणगार करुड़ो और तीज माता की बातों के, कथाओं करे, अरदास करे, हे भगवान, आज मारा पति देव सातों लावण ने गया है और हाथों लेन आई, जिना मैं आपरे भोग लगाऊं और मैं भी भोजन करूं। चांद उगी जिना वा यूं कर कर बित आवे कुण? हमें तो फोन घणा ही ऐसा बातों करने पहला हा कोनी। का वा ब्राह्मण के बेटे ने बठ हेठो बना दियो। हमें ब्राह्मणी घरे बाटों जोवे, वा जितने आप दिन बदन ढूको और का हेठोणी कोई हाली मुस्ती ने मिलियो के भाई जो के हेठो ने को इत आवे और तीज की पूजा करो मैं के। का वा हेठोणी के हेठ जी आया घरे दुकान में और घरे आया ने हेठोणी आपके बे करे, एक आपके बो तीज को नाडियो मोंडे तो बिंगी पाल टूट जिए और हाथू भोंगे तो बो बिंगे मो हैंग बे कोई यूं कि कोई में कीड़ा कलबलन ढूक जिए, कोई में बाल निकल जिए और बापड़ एक मोंडणा मोंडिया करे, नीमड़ी मोंडे तो बा नीमड़ी गुड़जिए। और हेठोणी के आज बात के है के सुगन का को सुगन क्यों हो रिया है? हेठोणी लाइन दियो करे तो दियो बुझिए, क्योंकि घरे ब्राह्मणी भूखी बैठी, बिंगो दोष लाग गयो। का वा हेठोणी पाछो हेठ जी ने हेलो करियो के सेठ जी, क्यों के उने आवो तो। का वा हेठ जी आया न का थाल सजावड़ो मो हाथू न दियो न बे पोणी का लोटा न जकी चीज सामग्री ही जकी थाली के मो थाल सजावड़ो न हेठ जी आन थाली देखी। के सेठ जी, आज मैं के दियो करूं तो दियो बुझिए, नाडियो ठाऊं तो पाल तूड़जिए, नीमड़ी मोंडू तो नीमड़ी गुड़जिए। आज मारा सब सुगन को सुगन हो रिया है, के ठा की बात को मने ठा नी। का हेठो थाली में देख न कहो के हाथों ही भेळा होया करे, थाली के मो भोग लगाओ जना। का हेठोणी के हेठो, आज कोई पहली बार तीज थोड़ी करो, तीज कर कर तो आपो बूढ़ा हो गया, हाथों तो होई थाली के मो। का सेठ जी कहो, हुणे क्यों? तो के एक आज ब्राह्मण आयो अपोरी दुकान में, ब्राह्मण कहो के घरे की हो नी, ब्राह्मणी के पाव बिरो हाथों ले जावण आयो, और मैं भी ब्राह्मण ने बेणा दियो, हाथों दियो कोनी, घरे बेणा दियो। और घरे ब्राह्मणी भूखी है। का हेठोणी के, अरे हेठो थारा भला हुवे, ओ पाप, आज ब्राह्मण के बेटे ने बेणा दियो, घरे ब्राह्मणी आज तीज को व्रत करुड़ी वाट जोवे, एर तो ए तो को सुगन होना ही है। हेठोणी झट देणी बो थाल छोड़ दियो और उठी झप देणी धम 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 मेलो नीचा आया और नीचा आ परार बढ़िया होले हिणगार और जड़ाव होड़ो ड्रेस और धणी के लुगाई के चप्पल पगरिया पूरो और हाथों बणतो मोंग्यो पाव अर बण भरियो थाल और हीरा न पन्ना न जवारा न अड़बो खड़बो माया बीने घाल हेठो ने, कण? हेठोणी, हेठो ने बंदा पोटली और कहो, हेठो, हमें थे ए लेन जो, एर हेठोणी ने मतलब बी हेठ ने हाथे ले जो और बी ब्राह्मणी के घरे पुगान आओ। ब्राह्मणी भूखी बैठी, ओपो आज देखो, मतलब इकावणो खोलो और ए पाठ पूजा करो तो ओपो को सफल कीकर होई। वा हेठ जी आपके घरे दुकान माथे गया, एन बा धन माया ही जकी हेठोणी दीनी जकी पूरी गाड़ी माथे घाली, बळदा गाड़ी होती सा पहला, हमें तो कई मोटी मोटी गाड़ियां। वा बी ब्राह्मण ने भाई ने हेलो करियो के ए भाई क्यों उना, ओ भाई आयो, भाई लाई डरतो जोणे हेठो हमें कूटी। का वा यूं कर आयो न के बाप जी, के बाप जी आप जी की नी है, हालो थारे घरे हाथों पुगान आवो। का वा हेठ जी आपके झप देणी गाड़ी भर, कपड़ा न सातून हीरा न पन्ना न भले सामग्री हेमोन न हेठोणी गाड़ी भरान दीनी। के आज ब्राह्मणी के नी है तीज को व्रत करुड़ी वा बाटो जोवे, थे इत बना दियो, गजब अन्याय कर दियो हेठो। पण हेठो ने इतनी होची कोनी, हेठोणी अच्छी ही, भले घरोंगी ही, का वा गाड़ी भर और बिने भाई ने आपके ब्राह्मण के बेटे ने और बा धन माया बे हाथों एर लेन, बा ब्राह्मणी तो बाट जोवे ही यो के मारे घर का भरतार आवे और हाथों लावे, तीज माता के भोग लगाऊं और मैं भी भोजन करूं, डागले वो भी बाटों जोवे। जिते ने आपके गाड़ी आवे, खे उड़े, गणमण, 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 गणमण गाडो आवे। ब्राह्मणी राजी हुई, हे भगवान, आज मेरो भाई आवे। देखो सा, भाई जेड़ी और तीज पीर जेड़ी उणायत, आज भगवान जाणे। आज देखो एड़ी बात करे मारे भी रूह खड़ा हुए के पीरे में आज कोई नी आवे नी तो बा बाई आधी होया करे। घर में हुए जेड़ो ही भाई रे बेन लेन जान हाजर होणो जरूरी है। तो बा कई होयो के ब्राह्मणी मेला नीची उतरी, बण जाणियो मारो ही कोई भाई आयो आज ना तीज लेर आवे गाड़ी लेन। ब्राह्मणी नीची उतरी, हेठ जी नीचा उतरिया, हेठ जी नीचा उतरन दी बाई के हाथ फेरियो, हाथ फेरन गले लगाई के तू मारी आज हूँ मारी धर्म की बहन है के, और थारे आज भाई घर में तीज को नी हो, जिना थने जेठोणी मोसो बोलियो और आज ब्राह्मण ले जावण ने आयो, तो आ तेरे अन मन धन माया घणी है, भले कोई काम पड़े तो मने याद करी, मैं तेरे हेले के हाथे हाजर होऊं। तू मेरी जामण जाई बहन है नी, पण मेरी धर्म की बहन है, मैं तेरो धर्म निभाऊं और मैं तेरो धर्म को भाई हूँ। बेन पछे थाल भरियो मोतियों, तिलक करियो, भाई ने बधायो और भाई ने घर में लिया हेठों ने। हेठों बा गाड़ी खाली कर पाछा गया और उन्हें ब्राह्मण और ब्राह्मणी तीज मनाई चोखी तरह हूँ। और घरे गया जने हेठाणी है बो दियो जगणो हरू हुयो और बा नाडिये की पाळ बण गई, टूटणी होगी बंद, नीमड़ी मोंडी जकी नीमड़ी गुड़णी जकी सही होगी और सब बातों को ठाट ही ठाट हो गयो। तो भाई आ ही म्हारी तीज माता की बात। हे तीज माता, बी ब्राह्मण के बेटे ने तूटी जेड़ी सबों ने तूटजे और कोई संकल्प ने रूठी जेड़ी किसी को मत रूठजे। हे तीज माता, तो बायों बहनों, आप तीज को व्रत करो और आपके कोई बहन बेटी आधी हुवे नी तो आपके घर में धोबो हुवे तो बीने घाल न आपके बराबर हिकावणो खुवावणो, कदी भेदभाव नी करणो। राम राम सा।